डॉक्टर साईं जा असां चङा कुछ दवार आहियूं ॻोठ मीर अला बशकर राहू जंहिंमें मोमिन सां तावन करे रहियो आहे। मां बलोचखान राहू जो कुतवली ॻाल्हायां थो। जीअं त डॉक्टर साईं जा पुराणे एहसान आहिनि मालिक जा, गुला हुसैन जे नाले ते असांखे ॾिनो अथई। जीअं त सौ नालो असांखे ॾिनो अथई। असां तमामु शुक्रगुज़ार आहियूं मोमिननि जा। असां अहिल हैसियत वारा आहियूं। असां डॉक्टर फ़हीम जा शुक्रगुज़ार हुजे। असां अहम वक़्त में अचे असां तावन कयो ऐं असांजी जेकी मजबूरी उन्हनि ते पंहिंजे हाल ते अचे असां तावन कयो। असां शुक्रगुज़ार आहियूं डॉक्टर फ़हीम जा। असांखे हर शइ मिली वई, तंबू बि मिली विया, राशन बि मिली वियो, कपिड़ा बि मिली विया। हाणे डॉक्टर जी महिरबानी पक्का घर ॾे घर तबाह थी विया, घर ॾिसो था पाण। वॾी वॾी महिरबानी साईं जी डॉक्टर जी। मतलब 20-25 फुट पानी था। जब ये इनके गांव था, इनका पूरा गांव जो है ना वो सैलाब लेकर गया, तो ये बाहर निकल कर आ गए, यहाँ बैठ गए। तो ये अलम्पा का आपको नजर आ रहा है, ये पानी में आ रहा था उधर से। तो तकरीबन 25 फुट पानी के बावजूद इस लड़के ने एक कैन अपने सीने से लगाई, जाकर अलम्पा को वहाँ पर से लेकर यहाँ आकर नफर किया है। और तकरीबन लोगों ने, इसकी बिरादरी जो भी थे वो दूसरे फिरके से ताल्लुक़ रखते हैं, उन लोगों ने कहा कि यार ये तुम यहाँ लगा रहे हो, हमें कोई सामान नहीं देगा। इसने कहा मुझे सामान कोई दे ना दे, मुझे सामान ये अलम वाला देगा।